हाँ। ना तो एक महीना साधु बन के दिखा दे। हाँ। 31वां दिन से अगर केहू बाइना लेके द्वार पर चले तो हम अपन नाम बदल दे। लगवा पहाड़ तुरे। अरे पुरान की भी लैया है, खाली रंग बदल लेबे। रोका गीत संगीत ये घड़ी वैसा नहीं खेल रहा ना मला दो ये प्रोग्राम के फोन हमारा साधु भैया कहले रहले। शरीर तनी हटल लगत है का है अच्छा शरीर हो फिर आ जाई फोटो। अरे तो हाथ के खेला गाय ना लगत रहल है अगल बगल केहू के ना लगत रहल अगल बगल के खैला से भैया ना न होई हो। हां हां ये तो बात ये घड़ी कथा प्रसंग के जो गुरुजी नहीं खे ना बरियारी रहुआ गा दे 5 मिनट 10 मिनट। हां भैया दारू से गर्मी ज्यादा न होला, दूध से कम होला। हमनी के दूध होला है या दारू होला ना है। अरे हम जानत नहीं हम हां साधु भैया हमें गनई में बोतल में दूध लेके चल रही हैं और कथा प्रसंग का समय नहीं खे ना अरे 5 मिनट गा दे हाँ तो केहू मन से सुन ली हाँ जितना देर गायब उतना देर लोग मने मने गरियाई रहो हाँ कि सर्व का शुरू कैले आ यही से हमन के बानी जा कि जे जैसन सुनत वैसन सुनाओ तनी जा ना हो एगरी ऐसन भइल बा हमके कहानियों गरी धीरे धीरे भुलाते बने जा जौना के काम में नहीं करे के याद करके का करब यही पर एगो गीत गाइले अरे कथा पर संगया पराता भोर हो ऐसा बजाओ की तरह के गाड़ी दे तो हम मजबूर हो जाए हम ऐसा बजाओ हाँ ऐसा ने तबे गाड़ी दे हद हद अरे कितना सुंदर है ये ठीक बा पराता भोर हो अरे गावे या सुने में लागता जोर हो जितना मेहनत नीमन गीत गावे में लागता उससे बेसी मेहनत लोग के सुने में लागता निमन का अरे कथा पर संग पराता भोर गावे या सुने में लागता जोर हो लोग नहीं रही जब लौका न चटनी चटई बा बेचे लगब दूध दही एको लोग नहीं रही जब ले नौका न चटनी चटईब ये कैसन युग भइल बा कि जब ले ढोरी पलीट नहीं गईब नहीं मार्केट में ढोरी पलीट नहीं गईब नहीं मार्केट मतलब का जब ले कुछ निमन बजाय ना कहब तब ले मार्केट में ना रहब पूछी का ऐसा कहनी है यहाँ जितना लोग आइल बा एमे केहू ऐसा ना हो जे अरविंद सिंह अभियंता के नाम मर सब ना जानत हो सबके गुरुजी जानत है तो इहो रुआ सब जानत हो कि कैसन कलाकार होंगे जब ले मुंह में माइक ले ली है आ जब ले निकली है ना
तब ले उनका बाउरे बोले के बा हाँ जी बोले के बन हाँ आ तब वो एको दिन खाली नहीं खा ना काहे लोग सुनत तबे न कि सब केहू जाने बाउर बोला सभी सब केहू जाने बाउर बोला सभी हमरा संतोष भैया मुखिया जी के नाम पर 500 रुपया पुरस्कार भैया दिले बनी हाँ नारायण जी बना के रखो वाह, वाह। सब केहू जाने बाउर बोला सभी अंता आ तब देखो बैना लेके हो जाता सब देखो बैना लेके हो जाता मुन्ना भैया हमरा के पुरस्कार दिले बनी हाँ हमके गार्जियन बनी हमके मुखिया जी राजेंद्र सिंह जी वाह। 500 रुपया पुरस्कार दिले बनी महेंद्र भी हमरा पुरस्कार दिले बनी मनिया छपरा से हाँ नारायण जी बना के रखी अगर वह चाहतन कि कमलबास 65 बरिस के हो जाए हाँ आ तबो रोज मार्केट में रहे हाँ त निमन गई बत रहब जा। जनू करे ले तवन करब त रहब अभियो पिंकिया के ढोरी में पानी गिरा के हाँ आ गीत गावे कि पीले बोलो मुआ ढोरी में बिया ढार के गावले कि कमल बास कुवनिया धर्म ढोरी में बिया न जिंदगी भर पीछे रही जाइबा कमल बास कुवनिया धर्म ढोरी में बिया न तो जिंदगी भर पीछे रही जाइबा यही से कहतनी कि जब ले ढोरी पर गीत नहीं गाइबा नहीं मर ढोरी पर गीत नहीं गाइबा नहीं मर हमनी के पहले प्रसंग गाई जा हाँ तब प्रसंग में गाई जा कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल हाँ जौन पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भई ई प्रसंग रहे न लेकिन एके बेरी काम भइल बा नाभि से कुछ निकलल तो फिर एकरे बाद केहू के नाभि से कुछ नहीं के निकलल ना ना अभी तक ले हाँ लेकिन एक कलयुग में निकलल ह का हमनी के अपना अखिए से देखनी है ऊपर जी कि विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो आ एक कलयुग में के निकलल के आ ढोरिये से निकलल बाबे चंदन चंचल ढोरिये से निकलल बाबे चंदन चंचल हमारे गोपालगंज जिला के हुए चंदन चंचल नाम है गुरु जी हाँ उनका जितना गीत बा ढोरिये पर बा हाँ आ वही पगा के हिट बारे घर बना ले गाड़ी किन ले बियाह कर ले हाँ लड़का फैका सब हो गए ढोंढिए पर गीत गा हाँ जी गलती नहीं किनु कह कि जवन बात बात बाउरू है भाई वाला बाउर नी बन गई बत रोजे डटई बा जवन बात बात बाउर उहे भइल बा लगाउर निमन गईब त रोजे डटईब यही से कहतनी क्या? कि जब ले ढोरी पर गीत नहीं